तो लाइव क्लास चाँड़े चाँड़े बरा। एकासे का निमन ओरे नू भी तिंकन रहचकन एन, मुन्द भी तिंकन रहचकन कि नाम लाइव क्लास नू उइजी पिंजका, यानी सर्वनाम और पिंजका गही पत्त नू इन्ना मेन्ता एरोत। तो एन घोखदन कि नीम बचआर की बरचकादर होते। तो इन्ना ई एड़ो गही विषय नू एरोत नाम। तो चाँड़े चाँड़े लाइव अंड़सा। चाँड़े चाँड़े लाइव बरा संगी बगर। चंदा एक्का दव पुतबेरी, सर बआ लगी दव पुतबेरी। कितना टाइम हुआ? 80%। लवरिष्टि दव पुतबेरी। सुषमा मिंज जोहार सर बआ लगी, जोहार। तो गुचा नाम ओरे नन्दत संगी बगर, एकासे का निमन तिंकन चिचका रहचकन कि नाम एक नंबरिया मेन्ता एरोत और टॉपिक रओ नम्है उइजी पिंजका। वीरेंद्र भगत ओ लग्गी बआ लगदस, ओ लगदन मोंजरा नन्दन। तो टॉपिक तिंकन चिचका रहचकन कि नाम उइजी पिंजका ता एरोत मेन्ता और पिंजका ता एरोत। तो गुचा इन्ना इबड़ा एड़ो टॉपिक ती नाम मेन्ता एरदत। तो ओरे नन्दन। सबीना उराँव, दौ पुतबेरी सर, दौ पुतबेरी। तो गुचा नाम ओरे नन्दत संगी बगर, इन्ना ता मेन्ता 15 नंबर मेन्ता रई इसन, इदिम एका उइजी पिंजका तली तेंगा। तली तेंगा। ऑप्शन बरआ लगी, ऑप्शन डेरा, बऊ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका और बरऊ उइजी पिंजका। तो 15 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके। इदिम एका उइजी पिंजका तली तेंगा। तो उतारा बरना निम्है ओरे मंजा केरकी रई। ब्रिन भक्तस गही C बरआ लगी, सुषमा मिंज C और सबीना उराँव C नना लगी और लवर ST C बरआ केरकी रई। तो इदिम एका उइजी पिंजका तली। तो ई 15 नंबर की नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, टिपल उइजी पिंजका, जे निम्है जमे होरमा संगी बगर की दौ उतारा बरचा। अन्नेम 16 नंबर एरदत, आदि एका उइजी पिंजका हिके तेंगा। आदि एका उइजी पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई बऊ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका और टिपिल उइजी पिंजका। तो 16 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके संगी बगर, आदि एका उइजी पिंजका तली। तो वीरेंद्र भक्तस गही हुरमी ती ओरे बरआ लगी D, lover STs गही भी D बरआ लगी, और सबीना गही भी D, और सुषमा मिंज गही भी D बरआ केरकी रई। तो इदी गही नम्है 16 नंबर की दौ उतारा मनो कालो संगी बगर D मनो कालो, टिपिल उइजी पिंजका, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 17 नंबर एरदत, हूर एका उइजी पिंजका हिके तेंगा। हूर एका उइजी पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई टिपल उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, बऊ उइजी पिंजका और मीनू उइजी पिंजका। तो 17 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। 17 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके। हूर एका उइजी पिंजका हिके। तो सुषमा गही A बरआ केरकी रई। हूर एका उइजी पिंजका हिके तेंगा संगी बगर। और वीरेंद्र भक्तस गही B बरआ केरकी रई। लवर ST B और सबीना उराँव D नना केरकी रई। सुमन दौ पुतबेरी बआ केरकी रई, दौ पुतबेरी। 17 नंबर की उतारा कमेंट नना। तो 17 नंबर की नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 17 की मनो कालो, B मनो कालो, हूर एका उइजी पिंजका हिके, तो बरऊ उइजी पिंजका हिके। अन्नेम 18 नंबर एरदत एरा, एन्दरअम एका उइजी पिंजका तली तेंगा। एन्दरअम एका उइजी पिंजका तली तेंगा, मीनू उइजी पिंजका कि जेतअम उइजी पिंजका। तो 18 नंबर की दौ उतारा मनो कालो कमेंट नना। एन्दरअम एका उइजी पिंजका हिके। तो उतारा बरआ लगी वीरेंद्र भक्तस गही हुरमी ती ओरे नू D, Sabina गही D रई और सुषमा मिंज गही D बरआ केरकी रई। तो एन्दरअम एका उइजी पिंजका हिके, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D मनो कालो, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। सूरज D बरआ लगी, D दौ उतारा मनो कालो, लवर ST D बरआ लगी, D दौ उतारा मनो कालो। अन्नेम 19 नंबर एरदत, एकसआ नुम एका उइजी पिंजका हिके तेंगा। एकसआ नुम एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, मीनू उइजी पिंजका, जेतअम उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका कि बऊ उइजी पिंजका। तो 19 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो सुषमा मिंज गही 19 गही B बरआ केरकी रई। तो एकसआ नुम एका उइजी पिंजका हिके और वीरेंद्र भक्तस गही भी B बरआ केरकी रई। सबीना गही B बरआ लगी, लवर ST B बरआ केरकी रई। और सुमन गही भी B बरआ हेलकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B मनो कालो। एकसआ नुम एका उज्जी पिंजका हिकी, तो ईद जेतआम उज्जी पिंजका हिकी। अन्नेम नाम 20 नंबर एरदत, हूस एका उज्जी पिंजका तली तेंगा। हूस एका उज्जी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, बऊ उज्जी पिंजका, मीनू उज्जी पिंजका, बरऊ उज्जी पिंजका और टिपिल उज्जी पिंजका। टिपल उज्जी पिंजका। तो 20 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो वीरेंद्र भक्तस गही हुरमी ती ओरेन बरआ लगी C। और सुषमा मिंज गही भी 20 गही C बरआ हेलकी रई। सुमन गही भी C रई, सबीना गही भी C रई और लभा रिष्टी भी C रई। तो 20 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 20 गही दौ उतारा मनो कालो C, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा रहचा। अन्नेम 21 नंबर एरदत, होदिम एका उज्जी पिंजका हिके, होदिम एका उज्जी पिंजका हिके। ऑप्शन रई, बऊ उज्जी पिंजका, टिपल उज्जी पिंजका, मीनू उज्जी पिंजका और बरऊ उज्जी पिंजका। 21 नंबर रई, होदिम एका उज्जी पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई, बऊ उज्जी पिंजका, टिपिल उज्जी पिंजका, मीनू उज्जी पिंजका और बरऊ उज्जी पिंजका। तो 21 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। तो सुषमा मिंज गही हुरमी ती ओरेन 21 गही B बरआ लगी, वीरेंद्र भक्तस गही 21 गही B बरआ लगी, सबीना गही B रई, सुमन गही C रई और प्रदीप उराँवस गही B बरआ हेलकी रई और सुराज B बरआ हेलकी रई। तो नम्है 21 नंबर गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, 21 नंबर में एरकन ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रहचा। अन्नेम 22 नंबर एरदत, आसिम एका उज्जी पिंजका हिके संगी बगर, आसिम एका उज्जी पिंजका हिके। ऑप्शन रई, बऊ उज्जी पिंजका, मीनू उज्जी पिंजका, बरऊ उज्जी पिंजका और टिपिल उज्जी पिंजका। तो आसिम एका उज्जी पिंजका हिके। तो वीरेंद्र भक्तस गही हुरमी ती ओरे नू D बरआ हेलकी रई। और प्रदीपस गही भी D बरआ हेलकी रई। और कमेंट ना संगी बगर। और लभा रिष्टिस गही भी D बरआ हेलकी रई। और सुमन गही भी D बरआ हेलकी रई। तो 22 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। और सुषमा मिंज गही भी D बरआ हेलकी रई और सुराज ईस गही भी D बरआ हेलकी रई। तो आसिम एका उज्जी पिंजका हिके, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D, टिपल उज्जी पिंजका। अन्नेम 23 नंबर एरदत, ईसिम एका उज्जी पिंजका हिके तेंगा, ईसिम एका उज्जी पिंजका हिके तेंगा। ऑप्शन टिपल उज्जी पिंजका, बऊ उज्जी पिंजका और बरऊ उज्जी पिंजका और मीनू उज्जी पिंजका। तो 23 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर। एका संगी बगर बचचकर रअनर, अबड़र गे तो इबड़ा मेन्ता हुरमी एकदम सेब्बा लग्गा लगी होते, बस एन्नेम। एन्दरा ई सब मेन्ता सेब्बा सेब्बा नन्तादस अन्ने लग्गा लगी होते, लेकिन एका संगी बगर मा बचचकर रअनर, अबड़र गे तो ओत्था लग्गा लगी होते, है मला। तो वीरेंद्र भगतस गही A बरआ, दौ उतारा मनो कालो संगी बगर, ईसिम एका उज्जी पिंजका हिके, तो ईद हिके नम्है टिपिल उज्जी पिंजका हिके संगी बगर, टिपिल उज्जी पिंजका इदी गही दौ उतारा मनो कालो, है मला, निश्चयवाचक सर्वनाम। अन्नेम 24 नंबर एरदत नाम, नेकिम एका उज्जी पिंजका तली तेंगा। नेकिम एका उज्जी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, बऊ उज्जी पिंजका, बरऊ उज्जी पिंजका, जेताम उज्जी पिंजका और मीनू उज्जी पिंजका। तो 24 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, नेकिम एका उज्जी पिंजका हिके तेंगा। तो प्रदीप उराँवस गही C बरआ लगी 24 गही, और लभा रिष्टी C नना हेलरकदस, और वीरेंद्र भगतस C नना हेलरकदस, सुमन C नना हेलरकी रई। और कमेंट ना संगी बगर। और सूरज C बरआ हेलरकी रई। क्या है? ये गलत है। अतिरिक्त बल, घटा जोड़। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, जेताम उजी पिंजका दौ उतारा मनो कालो संगी बगर। तो अकय दौ लग्गिया, अक्कुन ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा मंजकी रहचा है मला। तो नाम अक्कुन 15 नंबर ते इसन 24 नंबर तक मेन्ता इरकत संगी बगर, यानी कि नौ गो मेन्ता इरकत। तो नौ गो मेन्ता नू नेखय नेखय एवंदा दौ मंजा, अदिन कमेंट नना की तेंगा अक्कुन। नौ गो नू नेखय एवंदा दौ मंजा। सुषमा मिंज गही C उतारा बरआ लगी, C दौ उतारा रई। नौ गो नू नेखय नेखय नौ दौ मंजा, नेखय आठ गो दौ मंजा, नेखय सात गो दौ मंजा। कमेंट नना की तेंगा संगी बगर, नेखय एकासे दौ कुना तैयार रई, अदिन कमेंट नना अक्कुनुम तेंगा, नौ गो नू एवंदा दौ मंजा अदिन। इन्नेम ओन्टा ओन्टा PDF एरोत अदिन नीम तेंगते कालके कि नेखय एवंदा दौ मंजा। मकले एन गे इरकम रअदन कि बीरेंद्र भगतस गही नौ नू नौ दौ उतारा रई, है मला। आस गही नौ नू नौ दौ उतारा रई। और नी तो नीम तेंगा, प्रदीप उराँवस बअदस कि हम नहीं गिने सर, तो नीन फिर अक्कुन ते दूसरा PDF नू गिनके और कमेंट नना की तेंगके। तो एन बीरेंद्र भगतस गही इरकन नौ नू नौ दौ रई, नौ सही नंजस, आसिन अकय दौ रई, एन्नेम एकदम दौ कुना बचते रअना रई। और सुषमा मिंज गही इरकन एन ओन्टा खाली मलदौ मंजा, ओन्टा गलत मंजा, और बाकी बाद हुरमी दौ उतारा बरचा। और सुमन उराँव भी बआ लगी मल्ला पता दा, ईद हूँ मा गिन चिआ हेलरकदन, तो नीन भी एन्देर ननके गिनके अक्कुन दूसरा वीडियो नू, है मला, दूसरा PDF नू अक्कुन एन्देर ननके अइय्या गिनके कि एवंदा दौ मनी से। तो अकय दौ इन्नेम गुचा नाम मुन्द एरदत और अबरी निम्है एवंदा दौ मनी अदिन तेंगके। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। इसन एरा 25 नंबर रई नम्है, होसिम एका उजी पिंजका तली तेंगा। होसिम एका उजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई बऊ उजी पिंजका, मीनू उजी पिंजका, बरऊ उजी पिंजका और टिपिल उजी पिंजका, टिपल उजी पिंजका। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो प्रदीप उराँवस गही 25 गही D बरआ हेलरकी रई। हुरमी ती ओरे नू होसिम एका उजी पिंजका तली, लवर एस्टिस गही D बरआ लगी और बीरेंद्र भगतस गही भी D बरआ हेलरकी रई और सुमन गही भी D रई, सबीना गही भी D रई। तो अकय दौ 25 नंबर गही होरमा संगी बगर गही दौ उतारा चिल बरचा, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो, D मनो कालो। अन्नेम 26 नंबर एरदत, इन्द्रिइम एका उजी पिंजका तली तेंगा। इन्द्रिइम एका उजी पिंजका तली तेंगा। मोनिका तिर्की गही भी D उतारा बरआ लगी, तो 26 नंबर गही उतारा ननके संगी बगर, इन्द्रिइम एका उजी पिंजका तली। ऑप्शन रई मीनू उजी पिंजका, बरऊ उजी पिंजका, जेताम उजी पिंजका कि बरऊ उजी पिंजका। तो उतारा बरआ हेलरकी बीरेंद्र भगतस गही C रई, प्रदीपस गही C रई और सबीना गही C, lover एस्टिस C, सुमन C। तो एन्ने मल्ला नन्ना संगी बगर कि आस गही C बरआ लगी तो एम भी C दिम, C दिम नन्ते कादम। तो एन्ने नू मल्ला काम चलने वाला है मला। तंगआ से भी अख़ना रई कि इदी दौ उतारा एन्दरा मनो से। तो 26 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C मनो कालो और सुषमा मिंज गही D बरआ लगी। 25 गही D, हाँ, 25 गही D दौ उतारा रई। सुषमा गही देर ते उतारा बरई, तो नीन चिहुट ननके का चाँड़े चाँड़े उतारा नना गे। एम लकरा D बरआ हेलरकी रई, तो ईद 25 गही D दौ उतारा रई, मोनिका तिर्की C नना हेलरकी रई। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो C, 26 नंबर गही दौ उतारा मनो कालो C। अन्नेम नाम एरदत 27 नंबर, आस तानिम बरओस एका उजी पिंजका हिकी तेंगा। आस तानिम बरओस एका उजी पिंजका हिकी। ऑप्शन रई तंगआ उजी पिंजका, नता उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका और टिपल उजी पिंजका। तो प्रदीप उराँवस गही हुरमी ती ओरे नू उतारा बरआ लगी, 27 गही A बरआ हेलरकी रई, तंगआ उजी पिंजका बरआ हेलरकी रई। और बीरेंद्र भगतस गही भी A रई, सुमन गही भी A रई। आस तानिम बरओस एका उजी पिंजका हिकी संगी बगर। तो सूरज A और एम लकड़ा C नना हेलरकदस। लवर एस्टी A बरआ हेलरकी रई और एम लकड़ा A बरआ हेलरकी रई, मोनिका तिर्की A बरआ हेलरकी रई। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, आस तानिम बरओस एका उजी पिंजका हिकी, तो ईद हिकी तंगआ उजी पिंजका हिकी, है मला, निजवाचक हिकी ईद। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत। 28 नंबर, आ तानिम बरओ, आ तानिम बरओ एका उइजी पिंजका हिकी तेंगा। आ तानिम बरओ एका उइजी पिंजका हिकी तेंगा संगी बगर। 28 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो तेंगा। तो 28 नंबर गही दौ उतारा नम्है मनो कालो संगी बगर, 28 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, C दौ उतारा मनो कालो संगी बगर, तंगआ उइजी पिंजका। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, तंगआ उइजी पिंजका। अन्नेम 29 नंबर एरदत नाम, आस आसिम बरओस एका उइजी पिंजका हिकी। आस आसिम बरओस एका उइजी पिंजका हिकी। ऑप्शन रई नता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका और टिपिल उइजी पिंजका और मेन्ता उइजी पिंजका। तो 29 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। वीरेंद्र भगतस गही हुरमित ओरे नू B बरआ लगी, प्रदीप उराँवस गही B बरआ हेलरकी रई। एन घोखआ हेलरकदन का होरमा संगी बगर एन्देर नना हेलरकदर नीम, बचआ के बरचकदर अदी चड्डेम दौ उतारा नना हेलरकदर है मला। अकय दौ रई उतारा नन्ते बरा। तो नम्है 29 नंबर गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, आस आसिम बरओस, इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, B इदी गही दौ उतारा मनो कालो, तंगआ उइजी पिंजका है मला। लभर ST ईस गही भी B बरआ लगी, दौ उतारा रई, और मोनिका तिर्की भी B बरआ लगी। अन्नेम नाम 30 नंबर मेन्ता एरदत संगी बगर, 30 नंबर एरदत, ने मेहनत ननोर आर खंजपा खक्खोर, तेंगा एका उइजी पिंजका हिकी। ने मेहनत ननोर आर खंजपा खक्खोर, तेंगा एका उइजी पिंजका हिकी। ऑप्शन रई मेन्ता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका और टिपिल उइजी पिंजका। तो प्रदीप उराँवस गही C उतारा बरआ हेलरकी रई, वीरेंद्र भगतस गही C रई और सुषमा मिंज गही B रई, 29 गही B रई। तो 29 गही B दौ उतारा रई, 30 गही उतारा ननके, 30 गही उतारा C बरआ लगी, सुमन उराँव गही भी C बरआ हेलरकी रई 30 गही, और लभर ST C बरआ लगी, और सुषमा मिंज गही 30 गही B बरआ हेलरकी रई। तो ने मेहनत ननोर अबड़ा, ने मेहनत ननोर आर खंजपा खक्खोर। तो 30 गही नम्है दौ उतारा, मोनिका तिर्की एन्दरा उतारा नना हेलरकी रई, दौ कुना उतारा ननके B। तो 30 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 30 नंबर गही दौ उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगर, नता उइजी पिंजका मनो कालो, ने मेहनत ननोर आर खंजपा खक्खोर। एका उइजी पिंजका हिकी, तो इदी हिकी नता उइजी पिंजका। अन्नेम नाम 31 नंबर एरदत, आद आदिम बरओ, एका उइजी पिंजका हिकी तेंगा। आद आदिम बरओ, एका उइजी पिंजका हिकी तेंगा। आद आदिम बरओ, एका उइजी पिंजका हिकी संगी बगर। तो C बरआ लगी उतारा एरा हेलरकदन, 31 गही A बरआ हेलरकी रई। आद आदिम बरओ एका उइजी पिंजका हिकी, तो 31 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A दौ उतारा मनो कालो है मला, 31 गही नम्है दौ उतारा मनो कालो A, तंगआ उइजी पिंजका। अन्नेम 32 नंबर एरदत नाम, ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर, ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर, तेंगा एका उइजी पिंजका हिकी। ऑप्शन रई मेन्ता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, नता उइजी पिंजका और तंगआ उइजी पिंजका। तो 32 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ननके। 32 गही C बरआ लगी, प्रदीप उराँवस एकदम 100% C नना हेलरकदस। वीरेंद्र भगतस गही C बरआ लगी, लवर ST C बरआ लगी और सुमन C बरआ हेलरकी रई। तो ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर, तेंगा एका उइजी पिंजका हिकी। तो 32 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 32 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, C दौ उतारा मनो कालो। एकदम दौ उतारा बरचा संगी बगर। तो अक्कुन नाम 25 ती ईरकत 32 गूटी, यानी सात गो मेन्ता ईरकत। इया नू निम्है नेखय हुरमी दौ मंजा कि नेखय एवंदा दौ मंजा, अदिन कमेंट नना की तेंगा संगी बगर। कमेंट नना, नीम तंगआसी तेंगना गही चिहुट नना कि नेखय एवंदा दौ मंजा। कमेंट नना तेंगा, सात गो नू नेखय एवंदा दौ मंजा। नीम तंगआ रिजल्ट तेंगा गे भी एल्चदर लग्गा लगी है मला। तंगआ रिजल्ट भी तेंगा गे एल्चदर। दौ गा नना हेलरकदर, एन एरा हेलरकदन होरमा संगी बगर गही दौ उतारा दिम बरआ हेलरकी रई। फिर भी तंगआ रिजल्ट तेंगा गे एन्देरगे नीम एन्ने एल्चदर। प्रदीप उराँवस गही पूरा सही मंजकी रई, अकय दौ रई। और सात नू एवंदा सही नंजकर संगी बगर। तो एन ईरकन कि जामे होरमर गही दौ उतारा बरआ लगिया, ओन्टा दुगो संगी बगर गही रहचा जे आद ओन्टा दुगो गलत मंजकी रहचा। लवर स्टिच हुरमी दौ मंजा सर, अकय दौ। हाँ, लवर स्टिच गही भी हुरमी दौ बरआ लगिया। तो गुचा अन्नेम नाम मुन्द एरदत मेन्ता संगी बगर। ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका तली तेंगा। ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई तंगआ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका और नता उइजी पिंजका। ने ओक्कोर आर ख़क्खोर। सुषमा मिंज, नेट खतम हो गया, गुड नाइट सर। इतना चाँड़े नेट मुंजे चिच्चा। वीरेंद्र भगत D और 33 गही D बरआ लगी उतारा, लवर ST D, सुमन गही D बरआ हेलरकी रई। तो ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका हिकी। तो इदिग नम्है 33 गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, 33 गही दौ उतारा मनो कालो, D दौ उतारा मनो कालो, ईद हको नता उइजी पिंजका। अन्नेम नाम 34 नंबर एरदत, ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उइजी पिंजका हिकी। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उइजी पिंजका हिकी। टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, और नता उइजी पिंजका और मेन्ता उइजी पिंजका। ईद गा निमन और सिब्बा नाम जाय चक्की संगी बगर। उदाहरण नू एड़ गो उदाहरण रई, ज्यादा ओन बेसेम रई, B और D, तो निमा गे गा और सिब्बा नंजा चिच्चा इदी उतारा नना गे। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस। तो एरा हेलरकदन उतारा बरआ लगी वीरेंद्र भगतस गही C, Pradeep C और लवर ST C और सुमन गही भी इदी गही दौ उतारा बरआ हेलरकी रई C। तो इदी गही दौ उतारा मनो कालो C संगी बगर, नता उइजी पिंजका। अन्नेम नाम 35 नंबर एरदत। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई एका उइजी पिंजका हिके। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई एका उइजी पिंजका हिके। ऑप्शन रई पिंजका, तंगआ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका और टिपिल उइजी पिंजका। तो एका संगी बगर बचचका रअनर, अबड़ा गा इबड़ा गे एकदम हुरमी एकदम दौ दौ उतारा ननोर है मला। दौ कुना एका संगी बगर बचचका रअनर, अबड़ा एकदम हुरमी एकदम दौ उतारा ननोर। तो उतारा बरआ लगी 35 गही A बरआ लगी वीरेंद्र भगतस गही और सबीना गही A बरआ लगी, लवर ST A और सुमन गही भी A बरआ लगी और प्रदीप उराँवस गही भी A बरआ लगी रई। तो इदिग नम्है उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा कालो। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, ईद गा एन्ने भी एन्दराम भी मेना हेलरकदस। तो एन्दरा मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका मनो कालो, 35 गही A मनो कालो। अन्नेम नाम 36 नंबर एरदत, ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली तेंगा। ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन डी, नता उइजी पिंजका और तंगआ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका और मेन्ता उइजी पिंजका। ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन डी, नता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका और मेन्ता उइजी पिंजका। तो बिरेंद्र भगतस गही उर्मी ती ओरे नू बरआ लगी, डी बरआ लगी, मेन्ता उइजी पिंजका, लवर स्टी डी, सबीना गही भी डी बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। और मोनिका तिर्की गही भी डी बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो डी, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। तो एकदम एन्तन भी एकदम सेब्बा रई बरके मल्ला बचना मल्ला संगी बगर, सेब्बा रई तो इदिन बचा बचा और सेब्बा नन्ना चिअना रई मला। अन्नेम नाम 37 नंबर एरदत एरा, एकसन एका उइजी पिंजका तली तेंगा। एकसन एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका और तंगआ उइजी पिंजका। एकसन एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका और तंगआ उइजी पिंजका। तो बिरेंद्र भगतस गही उर्मी ती ओरे नू बरआ लगी 37 गही बी, प्रदीप भी 37 गही बी नना हेलरकदस, सबीना गही बी नना हेलरकी रई, और मोनिका तिर्की एन्दरा नना हेलरकी रई, बी नना हेलरकी रई, और लवर स्टिस भी बी नना हेलरकदस। तो एकसन एका उइजी पिंजका की, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर बी मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका मनो कालो। अदिनुम फेर इसन 38, एन्दरन एका उइजी पिंजका तली तेंगा। एन्दरन एका उइजी पिंजका तली तेंगा संगी बगर। तो एका संगी बगर बचचका रअनर उइजी पिंजकन बचआ बरचकचकन, अबड़र एकदम सेरेत सेरेत उतारा ननोर, तो नीम भी सेरेत सेरेत उतारा नना है मला। एकदम झट झट चाँड़े चाँड़े उतारा नना। इबड़ा हुरमी मेन्ता तो अकय सेब्बा रई एरा हेलरकदन एन, एन्दरन एका उइजी पिंजका तली। तो इदिग दौ उतारा मनो कालो कमेंट नना, बिरेंद्र भगतस गही 38 गही ए बरआ लगी, प्रदीपस गही 38 गही ए, सबीना गही ए, लवर स्टी ए और मोनिका गही भी ए बरआ हेलरकी रई। तो एन्दरन एका उइजी पिंजका हिकी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर ए मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका। अन्नेम फेर एरदत नाम 39, नेकन एका उइजी पिंजका तली तेंगा। नेकन एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई नता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका और टिपल उइजी पिंजका। तो इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना एकदम चाँड़े चाँड़े, सेब्बा सेब्बा मेन्ता रई, तो नीम चिहुट नना एकदम चाँड़े चाँड़े इदिग उतारा ननुम। तो 29 गही सी बरआ लगी, सबीना गही सी बरआ लगी, और बिरेंद्र भगत सी नना हेलरकदस, लवर स्टी सी नना हेलरकदस। तो नेकन एका उइजी पिंजका हिकी और मोनिका तिर्की भी सी नना हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, नेकन एका उइजी पिंजका हिकी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो सी मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका हिकी। अन्नेम 40 नंबर नाम एरदत, निंग्है एन्देर नामे एका उइजी पिंजका तली। निंग्है एन्देर नामे एका उइजी पिंजका तली संगी बगर कमेंट नना नीम। निंग्है एका पिंजका तली कमेंट नक तेंगा। तो 40 गही बी बरआ लगी, बी बरआ लगी एरा हेलरकदन। तो 40 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 40 गही नम्है दौ उतारा मनो कालो बी मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। अन्नेम नाम 41 एरदत, आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका हिके। आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका हिके। तंगआ उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका और नता उइजी पिंजका। आस बरआ लगदस। 41 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। आस बरआ लगदस तेंगा एका उइजी पिंजका तली, तंगआ उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका। कि नता उइजी पिंजका। 41 गही दौ उतारा एन्दरा कुल संगी बगर कमेंट ना। आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका तली। तो उतारा बरआ लगी एरा लगदन एन 41 गही B, प्रदीपस गही और लवर स्टिच गही भी 41 गही B, Pradeep उराँवस B नना हेलरकदस 41 गही। तो आस बरआ लगदस, एका उइजी पिंजका मनो कालो। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B मनो कालो, बरऊ उइजी पिंजका, जे प्रदीपस गही और लवर स्टिच दू एड़ो झनर गही दौ उतारा रई। अन्नेम 42 नंबर, ने एका उइजी पिंजका तली तेंगा, ने एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई नता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका और मेन्ता उइजी पिंजका। तो 42 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना, ने एका उइजी पिंजका तली। तो लवर स्टिच गही D बरआ लगी, प्रदीपस गही भी D बरआ हेलरकी रई, मोनिका तिर्की गही भी D बरआ हेलरकी रई, सबीना गही भी D बरआ हेलरकी रई। तो ने एका उइजी पिंजका तली संगी बगर, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, D मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 43 नंबर एरदत, नीन एन्देर कादय एका उइजी पिंजका तली, नीन एन्देर कादय एका उइजी पिंजका तली। ऑप्शन रई तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका। तो 43 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। 43 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो उतारा बरआ लगी प्रदीपस गही B, lover स्टिच B और सबीना गही B। 43 गही B उतारा बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा, मोनिका तिर्की गही B बरआ लगी, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, मेन्ता उइजी पिंजका मनो कालो, है मला। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, मेन्ता उइजी पिंजका। तो इबड़ा एन्दरा मना लगी संगी बगर, प्रैक्टिस जैसन भी ओन्टा प्रैक्टिस सेट मना हेलरकी रई, है मला। तो नीम एन्देर नन्ना रई, पूरा बनचका रअना रई वीडियो नू और एरना रई, का एकासे एकासे मनो सेब्बा गा रई, पन सेब्बा नू बचा बचा और सेब्बा नन्ना चिअना संगी बगर। तो नम्है इन्ना उइजी पिंजका तरा इबड़ा दिम मुंजना रई, उइजी पिंजका ता मेन्ता रई, और उसके बाद नाम एरोत पिंजका ती मेन्ता एरोत, है मला। अन्नेम 44 नंबर एरा, ईद नेखय पुथी तली एका उइजी पिंजका हिके। नीम चाँड़े चाँड़े उतारा नना गे चिहुट नना, ईद नेखय पुथी तली एका उइजी पिंजका हिके। तो इदिग उतारा नना संगी बगर, ईद नेखय पुथी तली एका उइजी पिंजका तली। ऑप्शन रई नता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका और तंगआ उइजी पिंजका। तो 44 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, प्रदीप C, Sabina C, lover स्टिच C और 44 गही C बरआ लगी प्रदीपस गही। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, मेन्ता उइजी पिंजका मनो कालो। अन्नेम 45 एरा, नीन का लगदय एका उइजी पिंजका हिकी तेंगा। नीन का लगदय एका उइजी पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई तंगआ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका और नता उइजी पिंजका। तो 45 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। नीन का लगदय एका उइजी पिंजका मनो कालो। तो प्रदीप उराँवस गही 45 गही D उतारा बरआ लगी। तो 45 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो 45 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 45 दौ उतारा मनो कालो, D मनो कालो, नता उइजी पिंजका। अन्नेम 46 नंबर एरदत नाम, एन काला लगदन, तेंगा एका उइजी पिंजका तली। एन काला लगदन, तेंगा, एका उइजी पिंजका तली संगी बगर। डाइवर्सिटी 45 B बलदस, 46 गही उतारा नना संगी बगर, एन काला लगदन तेंगा, एका उइजी पिंजका तली। एन काला लगदन तेंगा, एका उइजी पिंजका तली। तो 46 गही दौ उतारा नना संगी बगर, तो प्रदीप उराँवस 46 गही B नना हेलरदस। ऑप्शन रई बरऊ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका और बऊ उइजी पिंजका और मीनू उइजी पिंजका। तो 46 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो 46 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, है मला, टिपल उइजी पिंजका तली। अन्नेम 47 नंबर नाम एरदत, नेखा एड़पा कादय, एका उइजी पिंजका तली तेंगा। नेखा एड़पा कादय, एका उइजी पिंजका तली तेंगा संगी बगर। 47 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो तेंगा। तो प्रदीपस गही हुरमी तोरिन 47 गही A बरचा और सबीना गही A बरआ लगी। तो नेखा एड़पा कादय, लवर स्टिच गही भी A बरआ लगी। तो 47 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो मला, मेन्ता उइजी पिंजका मनो कालो। अन्नेम 48, नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका हिकी तेंगा। नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई बरऊ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका और बरऊ उइजी पिंजका। तो प्रदीप उराँवस गही 48 गही C बरआ लगी संगी बगर, और मोनिका तिर्की गही A बरआ लगी। तो 48 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका तली। तो 48 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 48 गही C मनो कालो, है मला, C, तंगआ उइजी पिंजका। अन्नेम 49 नंबर एरदत नाम, नाम एड़पा कालोत, एका उइजी पिंजका तली तेंगा। मोनिका तिर्की गही C बरआ लगी, हाँ, दौ उतारा रहचा। 49 गही उतारा नना, नाम एड़पा कालोत तेंगा, एका उइजी पिंजका तली। 49 गही प्रदीप उराँवस B बआ हेलरकदस। और लवर स्टी B नना हेलरकदस। तो 49, नाम एड़पा कालोत तेंगा, एका उइजी पिंजका हिकी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, नाम एड़पा कालोत एका उइजी पिंजका हिकी, तो ईद हिकी बरऊ उइजी पिंजका, जे नीम ने ने कमेंट नंजका संगी बगर, अबड़र गही होरमर गही दौ उतारा रहचा ईरकन। अन्नेम 50 नंबर एरा, ईर एका उइजी पिंजका तली तेंगा। ईर एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई बऊ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका और जेताम उइजी पिंजका। तो 50 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो प्रदीप उराँवस गही दौ उतारा बरआ लगी एरलदन C। तो ईर एका उइजी पिंजका तली, तो इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो निंग्है तरा नेटवर्क गही प्रॉब्लम रई होले एन घोखा हेलरकदन। ढेरे ख़ोख़ा निंग्है कमेंट बरई दिम, एन 50 बतादन होले निंग्है 49 ही कमेंट बरई। तो 50 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। एंग्है तरा गा नेटवर्क गही प्रॉब्लम मल्ला, एन एरा हेलरकदन। निम्है तरा रई होले इसे ख़ोख़ा नू बरई, तो एरा नेटवर्क भी एरा लेवा। तो 50 नंबर गही नीम कमेंट नंजकर संगी बगर, अदी ही दौ उतारा, इदी ही दौ उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगर, बरऊ उइजी पिंजका मनो कालो, है मला। 50 गही नम्है दौ उतारा मनो कालो C, जे नीम ने ने कमेंट नंजकर संगी बगर, अबड़र गही दौ उतारा रहचा। तो अक्कुन एन ईरकन कि इसन एन उइजी पिंजका मेन्ता नन्ताचकन, अइय्या प्रदीप उराँवस गही भी अकय दौ उतारा बरचा और लवर स्टिच गही भी अकय दौ उतारा बरचा और भी जोक संगी बगर रअदर नीम अबड़र गही भी अकय दौ दौ उतारा बरचा, लेकिन इबड़र गही एकदम हुरमी दिम दौ बरचा। तो एन्ने एरर की एन अख़दन कि इबड़र बचआक बरचका चरोते, तो नीम भी अन्नेम एन हनी जे टॉपिक तेंगदन चिअदन संगी बगर, अदिन बचआक बरा होले तब इया एन्ने उतारा नना गे दव लग्गी, रसका लग्गी, है मला। अब नाम पिंजका ती जोक मेन्ता एरोत, तो गुचा ओरे नन्दत, बग्गे मला एरोत, 15 गो मेन्ता एरोत पिंजका ती। तो गुचा ओरे नन्दन एन। पिंजका ती रई एरा इसन 41 नंबर मेन्ता रई, और एका संगी बगर ओनो ओरे ती रअनर अबड़र भी इदिन एकदम दव से ननोर चिओर, काहे कि ईद रिवीजन मना हेलरकी, है मला। 41 नंबर इसन एरा, एड़ा भिड़ी एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई नामी पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका और दरब पिंजका। तो 41 नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। और प्रदीप उराँवस बअदस कहानी वाला इकला ती मनो सर। तो एन चिहुट नना हेलरका रअदन एन चाँड़े ती एकदम जितना चाँड़े ती मनो एन चिहुट नना हेलरका रअदन संगी बगर। कहानी वाला भी नन्तोन, कहानी एकदम नीम दव कुना बचआ, और एन कहानी भी ओन्टा दुगो बचतनर संगी बगर, दव दव कहानी अदिन बचतोन चिओन, जे नम्है बिड़ना नू मिनी आ कहानीन बचतोन चिओन। इदी उतारा नना 41 गही C उतारा बरआ लगी एरलदन एन। तो एड़ा भिड़ी एका पिंजका हिके संगी बगर, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो C मनो कालो, है मला, गोट पिंजका हिकी। इदी गही नम्है दव उतारा मनो कालो C, गोट पिंजका हिकी। अन्नेम नाम एरदत 42 नंबर, दुधही एका पिंजका तली तेंगा संगी बगर, दुधही एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई गोट पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका और गेरह पिंजका। तो प्रदीपस गही 42 गही C बरआ लगी और सबीना गही C बरआ हेलरकी रई और लवर एसटी भी C उतारा नना हेलरकदस। और कमेंट नना संगी बगर, चाँड़े चाँड़े एकदम कमेंट नना। दुधही एका पिंजका हिकी, तो ईद हिकी दरब पिंजका संगी बगर, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दव उतारा बरआ लगी। अन्नेम एरदत नाम 43 नंबर, बारात एका पिंजका हिकी तेंगा। बारात एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई नामे पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका और गोट पिंजका। तो बारात एका पिंजका हिकी तेंगा संगी बगर, ऑप्शन रई नामे पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका और गोट पिंजका। तो 43 गही दव उतारा एन्दरा मनो कालो, एन एरा हेलरकदन D, D उतारा बरआ हेलरकी रई कमेंट नू। तो 43 गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर D, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दव उतारा बरआ लगी, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो D। अन्नेम नाम 44 नंबर एरदत, पेल्लर एका उइजी पिंजका तली तेंगा। पेल्लर एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई मनगुन पिंजका, नामे पिंजका, गेरह पिंजका और दरब पिंजका। तो 44 गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। पेल्लर एका पिंजका हिकी तेंगा। तो उतारा बरआ हेलरकी रई एरलदन एन, और कमेंट नना संगी बगर। D का अर्थ भाग है। पेल्लर एका पिंजका हिकी कमेंट नना। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो C, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो गेरह पिंजका। तो इबड़ा कंफ्यूज मन्ना बेसे मेन्ता रई संगी बगर, तो निमा गे कंफ्यूज मल्ला मन्ना। और एका संगी बगर ओन ओरे ती रअदर अबड़र गे एन्ने भी कंफ्यूजन मल्ला मनोर एन घोखदन। अन्नेम नाम एरा 45 नंबर, मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा। मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई गोट पिंजका, नामे पिंजका, मनगुन पिंजका और गेरह पिंजका। मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई गोट पिंजका, नामे पिंजका, मनगुन पिंजका और गेरह पिंजका। तो उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन, 45 गही उतारा नना प्रदीपस B नना हेलरकदस, सबीना B नना हेलरकी रई और लवर एसटी भी B नना हेलरकदस। तो मुर्तो परता एका पिंजका हिकी, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर B मनो कालो, नामे पिंजका, है मला। अन्नेम नाम 46 नंबर एरदत, घोख एका पिंजका हिकी तेंगा। घोख एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई मनगुन पिंजका, गेरह पिंजका, नामे पिंजका और गोट पिंजका। घोख माने मनी संगी बगर सोचना। तो सोचना एका पिंजका हिकी, कमेंट ना संगी बगर। घोख एका पिंजका हिके। तो प्रदीप रावस गही ए उतारा बरआ लगी और सबीना गही भी ए उतारा बरआ लगी, एरा हेलरकदन। तो घोख एका पिंजका हिकी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो ए, मनगुन पिंजका, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा मंजा केरा। अन्नेम रई इसन बांस बखरे एका पिंजका तली तेंगा। बांस बखरे एका पिंजका तली तेंगा। 47 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगर। बांस बखर एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई नामे पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका और गोट पिंजका। तो सबीना डी नना हेलरकी रई और प्रदीपस डी नना हेलरकदस और लवर एसटी ए नना हेलरकदस। तो बांस बखर एका पिंजका हिकी संगी बगर। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। डी मनो कालो, गोट पिंजका, है मला। बांस बखर एका पिंजका हिकी, तो ईद हिकी नम्है गोट पिंजका संगी बगर। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा इसन, मेच्छा एका पिंजका हिकी तेंगा संगी बगर। मेच्छा एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका और नामे पिंजका। तो मेच्छा एका पिंजका हिकी संगी बगर, कमेंट ना चिआ। मेच्छा एका पिंजका हिकी तेंगा और कमेंट ना चिआ। 48 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। तो प्रदीपस गही सी बरआ लगी और सबीना गही भी सी बरआ हेलरकी रई। तो मेच्छा एका पिंजका हिकी संगी बगर, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, सी मनो कालो, मनगुन पिंजका, है मला। लवर एसटीस गही भी सी बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम 49 नंबर एरदत मेन्ता, झारखंड राजी ता राजी पूंप एकदा तली। झारखंड राजी ता राजी पूंप एकदा तली। ऑप्शन रई टुसु पूंप, मुड़पा पूंप और नौर पूंप और मनी पूंप। तो प्रदीप उराँवस गही 49 गही बी बरआ लगी, सबीना गही बी बरआ हेलरकी रई। झारखंड राजी ता राजी पूंप, अमन भगत बी बआ हेलरकदस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, बी इदिग ही दौ उतारा मनो कालो, लवर एसटीस भी बी नना हेलरकदस। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा इसन 50 नंबर, झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली। झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली संगी बगर। तो 50 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगर। झारखंड राजी ता राजी पूंप एकदा तली। सबीना उराँव गही बी बरआ लगी होरमे तुअरे नू। एका संगी बगर बचचका रअनर और एन घोखदन और एन गा अख़दन कि एन बचचका रअदन। तो एका संगी बगर बचचका रअनर अबड़र तो एकदम फटाफट चाँड़े चाँड़े उतारा चिओर दिम। तो झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, बी मनो कालो, माका मन्न तली, है मला। लवर एसटीस गही भी बी बरआ लगी। अन्नेम मुन्द एरदत एरा और नम्है 56 गूटी इन्ना ता लास्ट मेन्ता रई, इदिग उतारा नना गे चिहुट ननके संगी बगर। फिर एरा इसन 51 नंबर, झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। ऑप्शन रई चुम्बा, हंसा, कुहू, सुगा। तो 51 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगर। तो उतारा बरआ लगी अमन भगतस गही सी बरआ हेलरकी रई और प्रदीप उराँवस गही सी बरआ हेलरकी रई संगी बगर। तो झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 51 गही नम्है दौ उतारा मनो कालो सी, कुहू तली, कोयल। अन्नेम 52 नंबर एरदत, झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली। 52 नंबर, झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली। ऑप्शन रई लगिन, लकड़ा, लकड़ा, ठो। तो 52 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। 52 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 52 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D मनो कालो, पिट्ठो। अन्नेम 53 नंबर एरदत, टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई? 53 नंबर रई, टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई? ऑप्शन रई राँची, रामगढ़, लातेहार, गुमला। तो प्रदीप उराँवस गही D उतारा बरआ लगी, अमन भगत D उतारा बरआ हेलरकी रई, टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई। लवर स्टी D उतारा बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D, Gumla जिला नू रई, जे निम्है होरमर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 54 नंबर एरदत नाम, हल्दीघाटी मंदिर एका अड्डा नू रई? हल्दीघाटी मंदिर एका अड्डा नू रई? कोराम्बे, बोड़िया, देवघर, राँची। तो 54 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। तो प्रदीप उराँवस गही उर्मी तोरे नू A बरआ लगी, अमन भगत A बरआ लगी। हल्दीघाटी मंदिर एका जिला नू रई? तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, कोराम्बे नू रई संगी बगर। तो इदिन मेद्दो नू ओक्ताके लेके इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, कोराम्बे नू रई हल्दीघाटी मंदिर। अन्नेम 55 नंबर, महामाया मंदिर एका जिला नू रई? महामाया मंदिर एका जिला नू रई? ऑप्शन रई सिमडेगा, लातेहार, गुमला, राँची। तो 55 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। 55 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। तो उतारा बरआ लगी एरदत नाम अमन भगतस गही C, आ प्रदीप उराँवस एकदम 100% रअदस कि 55 गही C मनो से। तो महामाया मंदिर एका जिला नू रई? तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C मनो कालो, गुमला जिला नू, है मला। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, Gumla जिला नू। जे नीम ने ने कमेंट नंजकर अबड़र गही जामेर गही दौ उतारा रई संगी बगर, है मला। और नम्है इसन लास्ट मेन्ता रई संगी बगर, मुंजरना मेन्ता रई इसन एरा। मुंजरना मेन्ता रई, कत्था अरा बक गही मझी नू एन्देर नता रई? कत्था अरा बक गही मझी नू एन्देर नता रई संगी बगर? कत्था अरा बक गही मझी नू एन्देर नता रई? ऑप्शन रई शब्द भंडार, व्याकरण, डंडी, खीरी। तो 56 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। कत्था अरा बाखा गही मझी नू एन्देर नता रई? तो अमन भगतस नना हेलरकदस उतारा A नना हेलरकदस। आ प्रदीप उराँवस 56 गही A नना हेलरकदस, आ लवर स्टी A नना हेलरकदस। तो कत्था अरा भाखा, कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर नता रई? तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो इदिग दौ उतारा, व्याकरण गही नता रई, है मला। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो व्याकरण गही नता रई संगी बगर। ईद नम्है बिड़नन भी मिंजकी रई, है मला। तो इदिन अमके गड़बड़रा संगी बगर, और इसन नम्है इन्ना ता मेन्ता मुंजरा। तो इसन इन्ना ता नम्है मेन्ता मुंजरा संगी बगर। और ओन्टा कत्था मेना लेओ संगी बगर कि ढेरे चाँड़े एन्देर मन्ने वाला रई, नम्है दरोगा की भी वैकेंसी बरने वाला रई। नोटिफिकेशन गुट्ठी गे तैयार दिम चिचकादर, नीम ने ने लाइव क्लास नू बंचकादर या तो यूट्यूब ता और भी जो वीडियो एरदर होते अबड़र एरा हेलरकदर कि इदी अक्कुन पूरा हल्ला चलआ हेलरकी संगी बगर। तो नम्है जे क्षेत्रीय लैंग्वेज रई, अइते कुना 100 मेन्ता रओ और ओन्टा मेन्ता नम्है 3 नंबर गही रओ, यानी क्षेत्रीय लैंग्वेज ते 300 नंबर गही रओ संगी बगर, और सब्जेक्ट ते 450 नंबर गही रओ। तो क्षेत्रीय लैंग्वेज ते नीम 300 नंबर एकदम उठवा ओंगदर संगी बगर। तो एन्नेम बंचका रआ, है मला, क्षेत्रीय लैंग्वेज ते एकदम नीम एकदम नम्है कुँड़ुख़ नू एकदम अक्के सिब्बा सिब्बा रअत रई। तो नीम 300 के 300 नंबर उठवा ओंगदर। तो अगर नीकिम इबड़ा की तैयारी नंदर होले एन्नेम बंचका रआ केरमे केरमे संगी बगर, काहे कि नम्है बिड़ना के लिए इबड़ा भी हुरमी चाड़ रई, है मला। तो एन जे बचता हेलरकदन अइय्या एन्नेम केरमे केरमे बंचका रआ। और प्रदीप बआलदस कि एन्देर एन्देर कहानी पढ़ना रई सर। और अमन भगतस बआलदस कि क्लास टाइम तेंगा सर। तो नम्है क्लास टाइम मनी संगी बगर, पुतबीरी बीरी एन्नेम शाम बीरी बचतादन एन 7 बजे ते 8 बजे गूटी और पैरी बीरी बचतादन एन 1 घंटा खाली क्लास होता संगी बगर। तो एन्नेम बचचका रआ, अकय दव कुना बचदर, एरदन कि अकय नीम रीझ होदर, रसका होदर बचना नू संगी बगर। तो एन्नेम एकदम बंचका रआ है मला। एरा लवा नम्है जे दरोगा रई एकदम 300 नंबर एन्नेम एकदम आराम से नीम उठवा ओंगदर है मला, एकदम सेब्बा रई। तो एन्नेम बंचका रआ, दव कुना बचा संगी बगर। और काते ई लाइव स्ट्रीमिंग मन एक बार हनी लाइक ननके चिके। और एन्देर एन्देर पत्त नू चाहिए खीरी अबड़न भी, या तो एन्देर गही पत्त नू चाहिए अबड़न भी नीम कमेंट तेंगके, अबड़ा पत्त नू ओन्दना गे चिहुट नू। तो होरमारिन दव माखा संगी बगर, फिर नाम पैरी भेंट मनदत 5 बजे। और पैरी ता टॉपिक एन्दरा रओ अदिन भी तेंगदन चिदन। पैरी ता टॉपिक रओ पिंजका ती रओ, अरा और भी जोक एन्दराम ती रओ, लेकिन पैरी भी नम्है 50 गो मेन्ता रओ। तो नीम एन्नेम अंड़सना गही चिहुट ननके। तो होरमारिन दव माखा वीडियो एरा गे धइन बअदन। इक्वल टू 910।